गिरा देबे। चल ना, दब के फिर। तो संगवारी हो, गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत करत हव आप मन के मोर चैनल में। और हमन जात हन संगवारी हो मोर मइके। आजा पुकी, नीचे आ, नीचे जल्दी से आ, जल्दी से आ बेटी, आ जाओ, जल्दी आओ पुकी, आओ। हाँ, हाँ, ले लेना तो। कहाँ है यार? तो संगवारी हो, हम लोग जा रहे हैं मइके, है ना बद्दी? ये देखो मेरा बाबू, कहाँ है बेटा? ये देखो, हम लोग पेट्रोल टंकी में रुके हैं पेट्रोल डलवाने के लिए। तो संगवारी हो, हमन जात हन। कहाँ जात हन बेटा? कहाँ जात हन? पता नहीं। पता नहीं। नानी घर। मायके जा रहे हैं। मायके जा रहे हैं। और छोटू मामा को लेके आ रहे हैं। छोटू मामा को लेके जाएंगे, फिर मायके जाएंगे, ठीक है? ये देखो संगवारी हो, हमन डलवावत हन गाड़ी में पेट्रोल। और एकदम सुबह सुबह के समय है, धुंध अभी हटे नहीं है पूरा पूरा। क्या नींद नहीं आ रही है बुकी को? नींद नहीं आ रही है? सो जाओ। तो काम कर ली तो ओतका नहीं मिले ना जतका। देखो लइका कड़का बड़े। तो संगवारी हो, हमन पहुंच गे रहेन सक्ती, और एहर हे सक्ती के फाटक, रेलवे फाटक। यहाँ से हमन सीधा गे हन मोर, मतलब मामा मन इहाँ, मामा मन इहाँ मतलब मोर नानी जी हावे तिहाँ। और वहाँ से फिर मोर भाई ला छोड़े हन, और भाई ला छोड़े के बाद में मैं हर गे हूँ मोर मइके, मतलब जो गाँव वाला मइके हे तिहाँ गे हन संगवारी हो, काबर कि मोर बड़े मम्मी खतम हो गे रहिस हे, तेकरे दसनहान में जात रहेन हमन। और ब्लॉग तो वहाँ के नहीं शूट कर पाएंव, काबर कि वहाँ पे बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, और मोला अच्छा भी नहीं लगिस कि कोई ऐसे खतम वतम होए ते में ब्लॉग शूट करना ऐसे करके, तो मज़ा नहीं आइस, है ना। और फिर ओकर बाद हमन ना निकल गे रहेन चंदरपुर बर। हमन गे रहेन चंदरपुर। चंदरपुर तो आप मन सब सुने होइहा, जानत होइहा, चंद्रहासिनी माता के गढ़ हे। और वहाँ नाथल दाई भी रथे। और एकदम स्पेशल बतात हों संगवारी हो, आप मन सुने होइहा कि आज से 36-37 साल पहिली एक बच्चा ला, मतलब नदिया में फेंक दिए गे रहिस हे, है ना। तो एकदम से मोला ना, काबर कि वहाँ एकदम ऐसे याद रथे, काबर कि जे दिन फेंके रहिस ना वो लइका ला, उही दिन मैं पैदा होए रहेंव संगवारी हो। तेकर नाम से ना मोला बहुत अच्छा लगथे यहाँ जाना एकदम। अब पहिली तो हमन बहुत गे रहेन, और ओकर बाद ना अब एदे शादी के बाद मैं पहली बार जात हूँ संगवारी हो। ए हरे मोर मामी, तो यहाँ इतना भीड़ रहिस हे, इतना भीड़ रहिस हे, बाप रे, मोर गुड़िया एकदम परेशान कर दे रहिस हे, है ना, कि मतलब नहीं चढ़ना है, नहीं जाना है, ऐसे करके। और आप मन देखिहा आगे भीड़ दिखाहूँ, इतना भीड़, फिर मैं ना कोई ब्लॉगिंग नहीं करेंव, कोई ब्लॉग भी शूट नहीं करेंव, क्योंकि भीड़ बहुत ज़्यादा रहिस संगवारी हो। और थोड़ा थोड़ा सा ही क्लिप बना पाए हों, तो आप मन देख सकत हव, मामी चढ़त हे, मामियो शौक में आगे रहिस हे, बोलथे कि अरे इतना भीड़ है, इतना भीड़ है करके। एकर नाम से ना मतलब बहुत दिक्कत होइस। जहाँ हमन आधा घंटा में दर्शन कर लेत रहेन ना संगवारी हो, वहाँ 3 घंटा लगिस हे हमन ला लाइन में लगे लगे दर्शन करे बर, इतना भीड़ रहिस हे। तो आप मन ला थोड़ा सा क्लिप दिखा दो, देखा आप मन, इतना भीड़ हावे, है ना। कोई बात नहीं, पर दर्शन अच्छे से होइस। और एक बात बताओं संगवारी हो, जो माता जी की मूर्ति है ना, वो ओरिजिनल मुँह हर आगे तरफ नहीं संगवारी हो, पीछे तरफ है, है ना। तो पीछे तरफ है, ऐसे बोले जाथे कि जो भी वहाँ पंडित पूजा करथे, वो हर मतलब गूंगा हो जाथे ऐसे करके, और पीढ़ी दर पीढ़ी चलत आथे। और फिर हमन दर्शन वर्शन करे, वो में तो लिखे रथे कि मतलब फोटो वोटो नहीं खींचना है, वीडियो नहीं बनाना है करके। दर्शन करे के बाद आके बैठेन संगवारी हो। ए हर हे यहाँ के महानदी, और महानदी में इतना इतना मस्त रहिस ना, और एकदम ज़्यादा भीड़ रहिस संगवारी हो। काबर कि ना रास्ता भी थोड़ा सा खराब रहिस हे, थोड़ा सा का बहुत ज़्यादा खराब रहिस हे एकर नाम से। और ना प्लस का बोलथे, इतना जाम लगे रहिस ना, तो हमन नाथल दाई के दर्शन ही नहीं कर पाएन, काबर कि हमन ला तुरंते वापसी निकलना रहिस हे। आएंगे ना, यहीं पर होता है बोटिंग। किधर से जाना? नहीं होगा यहाँ पर बोटिंग रे। उधर है, सब लोग जा रहे हैं। वो नहीं ले जाएंगे उन लोग, वो नहाने वाले हैं उन लोग। 1-1.5 घंटा लग गया होगा हम लोग को लाइन में लगे। चलो ना, तो उधर चलते हैं। ये देख, घर के मंदिर को। हाँ, उधर से जाओगे तो आप। चल हट। मंदिर संगवारी हो, मंदिर के जस्ट दर्शन। हाँ। एक छोटी सी बच्ची है, लगभग 4-5 वर्ष की है, जो अपना नाम खुशबू एवं माता जी का नाम संगीता, पिताजी का नाम प्रेम प्रकाश। फिर अतना भीड़ भी रहिस संगवारी हो, तो ना हमन ज़्यादा ओती नहीं गेहन, काबर कि देखिए आप मन ल दिखाहा, पूरा मतलब ना एकदम ट्रक के जाम लगे रहिस हे। फिर हमन एती आगे हन, जेती अंगत ना बकरा कटथे। आज भी यहाँ पे बकरा प्रथा हावे संगवारी हो। आप मन ल थोड़ा सा क्लिप दिखाहा, मतलब एती कटत हे, एती धुलत हे, पानी में धोत हे, नहीं तो खून ह जमा हो जाही ऐसे करके। और ना एकदम ज़्यादा देखे हो ना तो मोला थोड़ा अजीब लगिस कि मतलब आज भी ऐसे प्रथा हावे जेमे बलि दिए जाथे संगवारी हो। मैं एकर निंदा नहीं करत हूँ, पर दुख लगथे ना कि एक बेजुबान जानवर ऐसे का मतलब वो कर दिस कि ओकर बलि से माता रानी प्रसन्न हो जाही, ऐसे तो नहीं हो सके। पर श्रद्धा है, भक्ति है, तो ये सब चीज़ भी चले आत हे, है ना। और मतलब ना दुख लगिस, बहुत ज़्यादा दुख लगिस एकदम। बकरा मन ला लाए हवे काटे बर, बहुत ज़्यादा। चल बैठ। मतलब तो संगवारी हो, ए हर हे मंदिर। ऐसा लग, पहले तो भैंसा भी कटे संगवारी हो यहाँ, अब शायद बाहर कटथे, अब मना हो गए, तेला नहीं जानत हो। लेकिन पहले ना भैंस, जब हम छोटे छोटे रहन, त पूरा भैंस के बलि चढ़े यहाँ संगवारी हो। अउ ए हर हे माँ चंद्रहासिनी के चरण। यहाँ पर ना माता रानी हर खड़े होए रहिस करके बताइस पंडित जी हर। फोटो वोटो खींचना मना है करके, मैं थोड़ा सा क्लिप ऐसे बना पा रहे हूँ। ऐसे बनाना तो मना रहिस हे, पर ये हर माता रानी के चरण हे, आप मन देख सकत हो संगवारी हो। और ये देखो मोर छोटे से बहिनी, मोर मामा की लड़की, एकदम बकरा मन से प्यार करत हावे और बोलत रहिस हे अब तो कटने वाला है ऐसे करके। ये वीडियो बन रहा है तेरा। एकदम दुख लगिस संगवारी हो। और अच्छा, बहुत दिन बाद गयो ना तो बहुत अच्छा लगिस नदी, मतलब हमन अगर थोड़ा टाइम रहतिस ना तो नौका विहार भी जरूर करतेन। और ए हर हे संगवारी हो, ये देखो आप मन, ऊपर में बकरा कटत हे, पूरा खून हर एमे आए हवे। और मतलब धोत रथे संगवारी, काबर कि जमा हो जाही ऐसे करके। और ऊपर से बहते हुए पूरा खून भी धोथे। और यह अर्धनारीश्वर शंकर भगवान के ही रूप हे, ओकर भी मूर्ति बने हुए हे। और ये देखो संगवारी, पूरा ऊपर से कटते हुए, मतलब बहते हुए आवत हे ऐसे करके। एकदम एकदम अजीब लगिस ना, काबर कि पहली बार देखे हो संगवारी हो इसना कटते हुए। अब छोटे में गे रहेन, मतलब जब नहीं समझ में। ओ देखो आप मन, ट्रक के पूरा जाम लगे रहिस हे तेला। फिर थोड़ा सा घूमेन फिरेन, फिर हमन वापसी बहुत टाइम में निकलेन संगवारी हो, काबर कि इतना ज़्यादा जाम लगे रहिस ना कि मत पूछा। ये देखो संगवारी हो, अगर अब पुल के ओ पार हे नाथल दाई, त अब कहाँ जा पातेन? ऐसे करके ना हमन आ गे हन संगवारी हो। पर फिर कभी जहाँ ना, बस एक चीज़ समझ में आथे कि जब भी जाओ, ये देखो आप मन ल भीड़ दिखात हो, वापसी में जब हमन उतरत रहेन तब के भीड़ हे। भीड़ ला देखो संगवारी, इतना ज़्यादा भीड़ हे। मैं सोचे नहीं रहे हूँ कि इतना भीड़ होही ऐसे करके, काबर कि ना संडे भी रहिस हे और ना आज के बाद तो मैं जब भी जहाँ ऐसे संडे वाले दिन नहीं जाऊँ, सैटरडे संडे तो बिल्कुल मत जइहा संगवारी हो, मैं तो आप मन ला बतात हूँ। और ऐसे कुछ पर्व में भी अगर जाना है तो फिर ऐसे लाइन लगे ला लगही। और ऐसे जइहा ना मंडे वंडे के, और जाना है तो सुबह दर्शन कर लो या रात में दर्शन कर लो, बाकी टाइम में इतना भीड़ रथे, इतना भीड़ रथे कि मत पूछा। और ये सब बने रहिस हे संगवारी हो, अच्छा लगिस देख के, बहुत अच्छा लगिस। माता रानी फिर से बुलाही, जरूर जहाँ एक बार दर्शन करेला। और हमन नीचे उतर चुके रहे संगवारी हो। ए मोर मामी राम। तो संगवारी हो, मोर ब्लॉग कैसे लगिस? अगर अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश। बुदाली रे बुदाली। क्या पिया बेटा? क्या पिया तू? फिर संगवारी हो, हमन मामी मन ला मामी मन के घर में छोड़ेन, ओकर बाद हमन आगे रहेन मइके। और मइके में मैं मात्र 10-15 मिनट रुके होहूँ संगवारी हो। ओकर बाद ना हमन का कथे निकल गए रहेन अपन मुंगेली बर। और 10-15 मिनट बैठे होहूँ संगवारी। और ये देखा पूरा एला ना ऐसे सिर में पाए रहे हो, तेकर कपड़ा में ना पूरा बंदन चंदन लग गए रहिस। ए हरे मोर भाई, और ये देखिए मोर बाबू बदमाशी करत हे। तो संगवारी हो, आप मन देखव मोर मइके के ब्लॉग, ये हरे मोर मइके। और फिर हमन तो संगवारी हो, दिन भर के सफर, दिन भर के थकान के साथ हमन आज वापस लौटे हन। सिर्फ एक दिन के ट्रिप रहिस हे और एकर पापा हर गे हवे दाबेली लेहे बर, यहाँ के दाबेली बहुत फेमस हे करके। तो हमन बिलासपुर पहुँच चुके हन, अब थोड़ा देर में फिर घर पहुँच जाबो, है ना भैया? और एकदम मस्त हे दाबेली, बहुत टेस्टी लगथे। मैं बहुत बार खाए हूँ, पर बहुत अच्छा लगथे। तो आपो मन देखिहा, एंजॉय करिहा और मोर ब्लॉग ला लाइक कर दिहा। हाँ बेटू, परेशान नहीं करो। चैनल को सब्सक्राइब भी कर देना। वो देखो, मोर बेटा चैनल ला सब्सक्राइब भी कर देना का। ठीक है संगवारी हो, मिलथन फिर थोड़ी देर में। दाबेली लेके आ रहे, दाबेली। लेके आ रहे क्या पापा? हाँ, दाबेली। ये देखो संगवारी हो। दाबेली लेके आ रही है।